माई रउआई ना दर्शन दिखाई ना ए माई रउआई ना ए माई रउआई ना दर्शन दिखाई ना ए माई रउआई ना हाथ जोड़ी के बोलावे सब नारियल चढ़ावे तनी रउआ नजरिया घुमाई ना ए माई रउआई ना दर्शन दिखाई ना ए माई रउआई ना। म्यूजिक डायरेक्टर सची सिंह साल भर रउआ आइल बानी माई दे दीना तनी दर्शन हो पूजेला सभे तोहर चरनिया नया रे का तहरा माया हो साल भर रउआ आइल बानी माई दे दीना तनी दर्शन हो पूजेला सभे तोहर चरनिया नया रे का तोहरा माया हो जल्दी फेर दिन नजर रउआ सब का ऊपर सारी भगतन के अलख जगाई ना ए माई रउआई ना दर्शन दिखाई ना ए माई रउआई ना। विवेक विदेशी के देखिए माई लगैले हे बाटे ध्यान हो संजय सांवरिया आइल बारले के पूजा के सबे समान हो विवेक विदेशी के देखिए माई लगैले बारे ध्यान हो संजय सांवरिया आइल बारले के पूजा के सबे समान हो संतोष शशि के दिलवे में बसी जनी अजय के अखिया रुलाई ना ये माई रउआई ना दर्शन दिखाई ना हाथ जोड़ी के बोलावे सब नारियल चढ़ावे तनी रउआ नजरिया घुमाई ना ए माई रउआई ना दर्शन दिखाई ना ए माई रउआई ना। जिला रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। कॉन्टैक्ट नंबर 91 23 12 12 58।